آیا اے مرد مجاہد جان ذرا اب وقت شہادت ہے آیا اللہ کی رحمت کا سایہ توحید کا پرچم لہرایا اے مرد مجاہد جان ذرا اب وقت شہادت ہے آیا یہ کام تجھی سے
शान पतंग खुदाई है, सर फुकुर में देख उभारा है, सर फुकुर में देख उभारा है, इस्लाम को फिर ललकारा है, तकदीर ने ये दिन दिखलाया है, मर्द मुजाहिद जा जरा, अब वक्त शहादत है आया। जाती है बेशक जाए, पर चमना तेरा झुकने पर।